दक्षिण 24 परगना के धोलाहाट के दक्षिण हरिणडांगा इलाके में जमीन विवाद को लेकर दो परिवारों के बीच मारपीट और उसके बाद एक घर में आगजनी से तनावपूर्ण स्थिति पैदा हो गई है। आग लगने के बाद गैस सिलेंडर में विस्फोट होने से आग पड़ोसी घरों तक फैल गई। कुल मिलाकर आग में 3 घर, एक रसोई घर और एक खलिहान पूरी तरह नष्ट हो गए। आग में नकदी, 2 बाइक, एक साइकिल, घरेलू फर्नीचर, खाद्य सामग्री और महत्वपूर्ण दस्तावेज नष्ट हो गए। आग लगने के 3 घंटे बीत गए, लेकिन दूरी अधिक होने के कारण अग्निशमन कर्मी अंदर प्रवेश नहीं कर सके। खबर मिलते ही धोलाहाट थाने के आईसी देवाशीष रॉय के नेतृत्व में भारी संख्या में पुलिस बल मौके पर पहुंचा। तनाव के कारण बड़ी संख्या में पुलिस बल तैनात किया गया। আগুনটা ওদের ঘরে আগুন লেগেছে। কাদের ঘরে? ওই পাশের ঘরে। নাম কি ওদের? আইনুদ্দিন কুকাই। হ্যাঁ। ওদের ঘর পাশের ঘরে আগুন লেগেছে। সেই ঘরটা এসে আগুনটা গ্যাসটা বাস্ট হয়ে ভাসুদের ঘর পড়ে গেছে। ভাসুদের নাম কি? ভাসুদের নাম জলিল কুরকাই। আর আমার ঘরটা পড়ে গেছে। আমার জিনিসপত্রের ভেতর, আমার হাঁড়ি খোলা মেশিনপত্রের ভেতর, আমার টাকা পয়সা, আমার হাঁস মুরগির ভেতর আমার সব কিছু আছে। আমি এই ঘরে থাকি, মাটির ঘরে। আপনার কটা ঘর পড়েছে? আমার একটা ঘর পড়েছে। কখন পুরলো এটা? কালকে সন্ধ্যাবেলা। আপনার নাম? মইনুর বেয়া। কি চাইছেন আপনি এখন? কি চাইছেন? আমার কোনো অনেক জিনিস ক্ষতি হয়েছে, যেসব জিনিস আমার ক্ষতি হয়েছে সব জিনিস আমার দিতে হবে। আমার ঘর দিতে হবে, আমার জিনিসপত্রগুলো অনেক ক্ষতি হয়েছে। আপনার নাম? মইনুর বেয়া। বাড়ি? মাদারপাড়া। ब्यूरो रिपोर्ट पीवीटीवी न्यूज। नियमित अपडेट एवं दुनिया भर की ताज़ा खबरों के लिए हमारे फेसबुक पेज को फॉलो एवं यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।